अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मोहतरम सामीन और नाज़रीन, इस वक्त हम दिल्ली के मशहूर कब्रस्तान मेहदियान कब्रस्तान में मौजूद हैं, जहां बहुत सारे उलमा इकराम की कब्रें हैं, जिनमें सर फहरिस्त शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी हैं। हम आज आपको उनकी कब्र की ज़ियारत भी कराएंगे, फातिहा भी पढ़ेंगे, और उनके जो बेटे और साहबजादगान थे वो भी इसी कब्रस्तान में मदफून हैं, उनकी कब्रों की ज़ियारत भी करवाएंगे इंशाअल्लाह। और भी कुछ मशहूर हस्तियां हैं जो इस मशहूर कब्रस्तान में दफन हैं, तो हम खुद भी देखेंगे और आपको भी दिखाएंगे इंशाअल्लाह। हमारे साथ रहिएगा। ये बाबुल वली के नाम से दरवाज़ा है। हम जिस जगह जा रहे हैं ये बहुत मशहूर कब्रस्तान है दिल्ली का, और ये पुरानी दिल्ली के करीब पड़ता है। दिल्ली में मौलाना आज़ाद डेंटल कॉलेज एक मशहूर डेंटल कॉलेज है, उसके बराबर में ही ये मेहदियान कब्रस्तान है। बहुत ही पुरानी इसमें कब्रें हैं माशाल्लाह, और कई अजीम शख्सियात हैं इस कब्रस्तान में। आप देखें, जैसे ये हैं मौलाना मुफक्किर मिल्लत हज़रत मौलाना मुफ्ती अतीकुर रहमान उस्मानी साहब। ये खलफुर रशीद थे हज़रत मुफ्ती अजीज़ुर रहमान साहब देवबंदी के, जो इदारा नदवतुल मुसन्निफीन दिल्ली के बानी भी थे, और सदर कुल हिंद मजलिस मुशावरत भी थे, और मजलिस शुरा के रुकन भी थे दारुल उलूम देवबंद के। तो इस तरह बहुत सारे ज़बरदस्त पुराने उलमा की यहाँ कब्रें हैं। इसी तरह अगर मौलाना ममलूक अली नानोतवी की कब्र मिल जाएगी, वो भी यहीं है, मदफून है, तो इंशाअल्लाह उनकी कब्र की भी आपको ज़ियारत करवाएंगे। कब्रस्तान के बिल्कुल करीब ही एक मस्जिद भी है माशाअल्लाह, और सामने आप जो देख रहे हैं ये वो कब्रस्तान है। कब्रस्तान का वो हिस्सा है जिसमें शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी और उनके ख़ानदान के लोगों की कब्रें हैं। आपको पहले हज़रत मौलाना शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी की कब्र दिखाते हैं। कई सौ साल हो गए हज़रत की वफ़ात को। 1762 में हज़रत का इंतकाल हुआ था। आप देख सकते हैं ये शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी की कब्र है। अब तो बतौर निशान के मौजूद है। शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी की बायोग्राफ़ी और सीरत को हम सबको पढ़ना चाहिए। अगर मैं मुख्तसरन बताऊं तो शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी सब कॉन्टिनेंट के, यानी बर्र सग़ीर जिसको कहा जाता है उर्दू में, पाकिस्तान, बांग्लादेश और हिंदुस्तान के जो उलमा हैं, ये गोया उन सब के सरपरस्त थे। अज़ीम इस्लामिक स्कॉलर थे, मुस्लिह थे, ये मुफस्सिर भी थे, मुहद्दिस भी थे, फ़क़ीह भी थे, और एक इनकी जो बहुत बड़ी हैसियत है वो है फ़लसफ़ी की। ये बहुत बड़े फ़लसफ़ी भी थे। आम तौर से जो लोग जानते नहीं हैं, इनका जो असल नाम है वो वलीउल्लाह नहीं था, बल्कि कुतुबुद्दीन अहमद वलीउल्लाह था पूरा नाम इनका। शाह वलीउल्लाह के नाम से मशहूर हुए, और इन्होंने फ़ारसी में तर्जमा किया था। इसी तरह हदीस और फ़िक़्ह पर इन्होंने किताबें लिखी, और बहुत मशहूर इनकी जो किताब है वो हुज्जतुल्लाहिल बालिग़ा है। बहुत मशहूर किताब है इनकी हुज्जतुल्लाहिल बालिग़ा, जिसमें कुरान और हदीस के जो अहकाम हैं उनके असरार और रमूज़ बयान किए गए हैं, उनकी हिकमतें और मसलहतें बयान की गई हैं। इस्लामी माशियात पर भी इन्होंने बहुत कुछ लिखा है। और शाह अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाहि अलैह इन्हीं के साहबजादे थे। उनकी कब्र भी यहाँ मौजूद है, आपको दिखाते हैं। शाह अब्दुल अज़ीज़ मुहद्दिस दहलवी की कब्र ये है, ये इनके साहबजादे थे। इनके भी बड़े नुमाया कारनामे हैं। तफसीर अज़ीज़ी के नाम से इनकी एक मशहूर किताब है जो बहुत मशहूर है। देख सकते हैं ये कतबा लगा हुआ है इनकी कब्र पर, शाह अब्दुल अज़ीज़ मुहद्दिस दहलवी। और बल्कि कहा जाए कि बर्र सग़ीर में इल्म हदीस के ये बहुत बड़े आलिम थे। इनकी एक फ़तावा की किताब भी है, फ़तावा अज़ीज़ी के नाम से। इसी तरह शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी के दूसरे साहबजादे थे शाह रफ़ीउद्दीन दहलवी, उनकी कब्र भी यहाँ
موجود ہے، دکھاتے ہیں آپ کو. یہ ان کی قبر ہے، شاہ رفیع الدین دہلوی کی. یہ بھی حضرت کے صاحبزادے تھے، شاہ عبد القادر شاہ رفیع الدین دہلوی. اور اسی طرح ایک حضرت کے تیسرے صاحبزادے بھی تھے جن کا نام تھا شاہ عبد القادر. یہ ان کی قبر ہے، دیکھ سکتے ہیں، یہ شاہ عبد القادر کی قبر ہے. اسی طرح ان کے چوتھے صاحبزادے تھے شاہ عبد الغنی دہلوی. یہ ان کی قبر ہے، یہ ان کی قبر ہے. گویا شاہ ولی اللہ محدث دہلوی کے 4 صاحبزادگان تھے جن کی قبریں اسی قبرستان کے اس حصے میں موجود ہیں، آپ دیکھ سکتے ہیں. اسی طرح ان کے جو دیگر خاندان کے لوگ گزرے ہیں ان کی قبر بھی یہاں موجود ہے. شاہ ولی اللہ محدث دہلوی کے جو والد محترم تھے شاہ عبد الرحیم محدث دہلوی، یہ ان کی قبر ہے. یہ شاہ عبد الرحیم محدث دہلوی کی اہلیہ محترمہ کی قبر ہے. اسی طرح یہ حضرت شاہ ولی اللہ محدث دہلوی کی اہلیہ محترمہ کی قبر ہے، ان کی بیگم کی. اور یہ امام شاہ عبد القادر محدث دہلوی کے صاحبزادی کی قبر ہے. تو گویا کہا جائے کہ یہ وہ لوگ ہیں جو علماء دیوبند کے سرتاج ہیں اور جن کے طفیل بر صغیر میں علم حدیث پھیلا، پروان چڑھا، اور لوگوں نے احادیث کا ذخیرہ اپنے ذہن و دماغ میں محفوظ کیا، اور ساری دنیا میں آج اس کے اثرات پہنچ رہے ہیں. یہ اس خاندان کی بڑی کنٹریبیوشن ہے علم حدیث کے معاملے میں. بلکہ جتنے مولوی حضرات بھی آج کل مدرسوں میں پڑھتے ہیں، ہندوستان، پاکستان اور بنگلہ دیش کے مدرسوں میں خاص طور سے جو علماء بنتے ہیں، عالم بنتے ہیں، وہ سب انہی کے واسطے سے ہی ان کی سندیں، حدیث کی سندیں حضور تک پہنچتی ہیں. شاہ ولی اللہ محدث دہلوی آج یہ یہاں محو خواب ہیں، اور اپنا جو کچھ انہوں نے دینی کارنامے انجام دیے ہیں اس کا فیض ان کو پہنچ رہا ہے. ہزاروں نہیں، لاکھوں کروڑوں لوگ روزانہ ان کا نام لیتے ہیں، دعائیں کرتے ہیں. حدیث پڑھنے والے روزانہ ہی تقریباً ان کا تذکرہ کرتے ہیں. یہ علم دین کی برکت ہے کہ آج اس گنجان علاقے میں بھی لوگ یہاں آتے ہیں اور ان کی قبروں پر فاتحہ پڑھتے ہیں. یہ قبرستان کی دیگر قبریں ہیں. بہت بڑا قبرستان ہے ماشاءاللہ، یہ چاروں طرف ہی قبریں ہیں یہاں. شاہ ولی اللہ محدث دہلوی سے جڑی ہوئی جو قبریں ہیں وہ اس عمارت کے اندر محفوظ ہیں، الگ سے کور کر دیا گیا ہے اس ایریے کو. اور خاص بات میں آپ کو یہ بتاتا چلوں کہ شاہ ولی اللہ محدث دہلوی کا جو اصل وطن تھا وہ دہلی نہیں بلکہ پھلت تھا. اللہ، یہ مسجد ہے اس قبرستان کے بالکل برابر میں، بہت خوبصورت مسجد، چھوٹی سی. جیسا کہ میں نے ابھی بتایا کہ شاہ ولی اللہ محدث دہلوی کا اصل وطن دہلی نہیں بلکہ پھلت تھا، جو کہ یو پی میں ضلع مظفر نگر میں پڑتا ہے، اور مظفر نگر شہر کے قریب ہی ہے پھلت نامی بستی. وہاں حضرت کی پیدائش ہوئی تھی، پھر بعد میں حالات بدلتے رہے اور یہاں حضرت دہلی تشریف لے آئے، جو پھر بعد میں مرکز علم و فن بنا. ہندوستان بھر سے لوگ دہلی آتے تھے علم حاصل کرنے کے لیے، اور ان لوگوں نے قرآن و حدیث کی گویا تعلیمات کا ایک لمبا سلسلہ شروع کر رکھا تھا.